पिछला भाग में रउरा सुनले रही कि सुबोध आ साकेत लंगरदीन के नकली यक्षिणी होखे के शक करते हत्या कर दिले। नंगा के जमीन पर बांधल। जब वो लोग ओकरा के कपड़ा के तलाश में मिलल शराब के पीवा देले। फेरू उ खूब रोवे लगले आ बतवले की भूरा कुतिया के उबले जजीरा मिक्स पेशाब हा, जवन अंडा के गठरी के जादू से भरल रहे। जैसे ही उ पी लेत बा वो भेड़ में बदलल तय बा, बाकिर ओकरा बदले से पहले दे दाना दान। सुबोध आ साकेत ओकरा के लाठी से पीट दिले आ आपन इच्छा पूरा कैलस। कुछ देर सुतला के बाद लंगरदीन भेड़ में बदल के खेत में गायब हो गईले। लेकिन सुबोध अहुरी साकेत घंटी के संगे संगे वहां फंस गईले। सुबोध अपना वैज्ञानिक मन के बहुत बढ़िया से इस्तेमाल करके फेर से कोठी तक पहुंच गईले। वो वापस ताई के लगे पहुंचे वाला रहले की दू गो अजनबी लोग लौकर अदा आपड़ा के नाम से जानल जाला। ओ लोग से फीस वसूली खातिर हवा में घंटी के वाद्ययंत्र लौके लागल। अब आगे बढ़ल जाव मित्र, अब का करी, जाए के रास्ता रोक देले बाड़े। सुबोध डर से कहलस, हमहू डेरा गैल बानी। साकेत कहले। हवा में धूसर लम्हर आ बौना परछाई बोलत रहे, अब तू ठीक नइख। तब बौना ग्रे शैडो जोर से गोदना गोद देहलस। ठीक पदा, हम केतना बेर कहले बानी की ढेर मत खाई। लम्हर परछाई आपन हाथ नाक से सटा के कहलस। कमरा में ऐसन घिनौना दुर्गंध पसरल की सुबोध आ साकेत के मतली हो गई। पादा अदा के बाद सुनला के बाद हंसत कहलस, ठीक बा थूरर। एकरा बाद पादा बहुत दिन तक लगातार कांड जरूर कैले। जवना के चलते उनुका बगल में खड़ा उनुकर दोस्त अदा उनुकर दुर्गंध सूंघ के बेहोश हो गई। साकेत आ सुबोध अपना पल्लू से आपन चेहरा कस के बांधले ताकि हमनी के अपना के पाड़ा के जहरीला गोज से बचाव सकीले। ओहो अदा के बेहोशी से काफी मस्त रहले, काहे कि अब उनका लगे खाली एगो से निपटे के रहे। पड़ा साकेत से कहलस, तू फीस दे दी ना त हम तोहरा लगे आके औरी गहना देखा दे। हमनी के लगे कुछ हो नहीं खे। हमनी के एक घंटी तक ना ले ले रहनी। ई अपने आप चल गई। साकेत कहले, चुप रहा। लल्लू के समझ में आयल बाका, एकर पढ़ाई पहुंच जाला। तू एकर इस्तेमाल कैले बाड़, सीधे फीस दे दी। अरे जब ना हुई त कहां से दे। अगर पक्का ना लागे त हमनी के खोजी। हमनी के लगे कुछ हो नहीं खे। साकेत ओकरा से कूद के 12 गो खदान में गिर गई। लेकिन ओकर दुर्गंध इतना खराब रहे कि साकेत शुरू हो गई। 12 गो खदान में मतली महसूस करत आ वहां बेहोश हो गई। एही बीच सुबोध के मन में पड़ल की पड़ा के लगे जाके एक दो हाथ दौड़ल जाव। डॉट ओकर हाथ पकड़ के सुबोध से कहलस, इका कराटे हैं बिटवा। आ ई कहत उ सुबोध के चुम्मा लेहले आ सुबोध के निजी अंग पर घुटना के जोर से मार देहलस। घुटना के चोट से सुबोध के अंडकोश हिल गई। डॉट आ वहां आपन सेंटर पकड़ के लवट गईले। डॉट तब पादा वहां उनुका लगे आके चेहरा के ऊपर खड़ा होके कान करे लगले। डॉट तब एगो अनजान परछाई पहुंच गई जवन की दूधिया रंग के रहे पड़ा के सामने। पदा के भी अचरज भइल की इका बा। ओ परछाई पर एकाग्रता के चलते उनकर आवे वाला गोदना बाधित हो गए रहे आ उ सुबोध पर गोदना ना कर पवले। डॉट एह तरह से सुबोध के गोदना के तबाही से बचावल गए। कुछ देर डॉट अब उ सफेद परछाई एगो मंत्र के जप कैलस। ऊंच कर देहलसी लड़ाई मंत्र सुनते ही दुष्करी महाहत्यारी उत्तम फर धड़के वाला के नारा लगा देहलस। ना का कैले बाड़ू, हमार बदबू हमरा बचाव के शक्ति के काट छीन ले ले बा। अब हम कुछ पल में ए जहरीला गंध से बेहोश हो जाई। हाँ, हम तोहरा के बेहोश करे के बाद चला। तू बदमाश पूरा माहौल बिगाड़ देले बाड़ू। व्हाइट शैडो कहलस।
एकरा बाद पाड़ा नियमित धमाका करत रहले, लेकिन ताकत के नुकसान के चलते वो चक्कर लगला के बाद वहां गिर गईले। तब उज्जर परछाई कराहत सुबोध के लगे पहुंच के कहलस, अब रौरा दोनों जने जल्दी से जल्दी यहाँ से निकल जाना। पकड़ के सुबोध साकेत के उठा के आपन जान बचा के ओहिजा से ओही सुरंग निहन रास्ता से वापस आ गईले। अबूरी ओ गुप्त जगह से दूर ऊपरी मंजिल पर पहुंच गईले। ऊपर पहुंचला के बाद सुबोध साकेत से कहले कि वहाँ एगो उज्जर परछाई ओ लोग के बचा लेहलस। भोर के सुंदर मनोरम नजारा कुछ देर में सामने आवे वाला रहे। साकेत आ सुबोध पहले बहुत जबरदस्ती गहरा सांस लेहले ताकि शुद्ध ताजा हवा ओ लोग के देह तक पहुंच गई। अबूरी कुछ लोग खाती वहाँ लगातार थूकत रहले, समय काहे की पड़ के हवा बहुत कुछ बिगाड़ देले रहे। ओ में से एगो उनकर मुंह के स्वाद रहे। साकेत कुछ देर ले वहाँ लेट के कहलस, भाई अच्छा बाकी खाली दू गो अदा आ पड़ा रहे, पता ना का भइल रहे तबो। बस कर का रउआ हमरा के ठीक यहाँ उल्टी करा दे। हम दीवान साहब के खोजत बानी। बहिन चोड़ उ कतना फंकर टाइप के आदमी रहले। वो लोग इतना धूमधाम से चल गईले कि अगर किस्मत हमनी के पक्ष में ना भइल रहे त हमनी के भी वो लोग तक पहुंच गई रहती। सुबोध फेरू थूकत कहलस, लेकिन भाई वो गोरा के रहे जवन पाड़ा के राज जानत रहे। साकेत कहले, अच्छा हमरा का मालूम बा का दीवान साहब के आत्मा के अस्तित्व बिल्कुल ना रहे। सुबोध कहले, वो कहले कि नया भाई दीवान साहब के आत्मा ना रहे, जदि वहाँ रहे त उ फीस जमा कईला के बाद ही खुद के छोड़ देती। साकेत कहले, तू सही कहत बाड़ू, उ सचमुच एगो बढ़िया आदमी हवे। तब उ एगो परी जरूर हुई। का तोहार दादा ना रहले? सुबोध हंसत कहलस, दोस्त भाई कैसे बताई, हम खुद वहाँ बेहोश रहनी। साकेत उदास आवाज में कहलस, हम लेकिन हमहू उनका के ना देख पवनी। उनकर कवनो चेहरा ना रहे, अदा पादा निहन। शायद उहो जरूर बाड़े। सुबोध बड़ा गंभीरता से कहले। कुछ समय बाद वो गोड़ नीचे करके वापस नीचे आ गईले। अबूरी सीधा ताई के कमरा में पहुंच गईले। ताई गहरा खर्राटा लेके सुतल रहे। दोनों जाना आपन आपन कपड़ा पहन के साड़ी, ब्लाउज, पेटीकोट आदि के वापस ओही अलमारी में डाल देले। सुबोध लंगर दिन से मिलल उन बंद कंट्री वाइन के बोतल लेके पैंट में डाल के फिर साकेत के गोड़ पर खड़ा करके अपना कमरा में लवट अइले। एकरा बाद दोनों लोग थकान दूर करे खाती घोड़ा के बेंच पर गईले। अबूरी दोपहरिया में सीधा उठ गईले। ताजा जाग के नहा के तैयार हो गईनी। साकेत खाना ले अइले, बाकिर सुबोध ना खैले। जब साकेत खाना ना खैला के कारण जानल चाहत रहले तो वो कहले, आज जब तक पपोरी के मुंह से सच्चाई ना पता चली कि ऊपर का बा, तब तक हम पानी तक ना पी। इतना राज दफन बा पपोरी के सब कुछ बतावे के हुई। भाई जल्दी मत कर, आ कवनो ऐसन काम मत कर जवना से बाद में खर्चा होके। मेटल कहलस, का कहे के मतलब बा? सुबोध कहलस, के जाने हमनी निहन उहो अभी खोज में हो सकता। ऐसन बल से नुकसान तहरा सहे के पड़ी ना। मेंटल कहले, जवन होखे हम साफ साफ पूछब कि एकर समय चक्र का हक आहे कि लंगर दीन जैसन लाचार आदमी अभी ले बा त एक दिन ओकरा के भी मुक्त कर दी है। आ अगर वो बंद कमरा में ऐसी रोवत रही है त एकर पता नहीं खे, बाकिर हम आ रौरा दक्षिण के शिकार जरूर हो खबजा। वो कहली कि वो हमरा के मायोंग पोबिट्रो ले जाई है। ओहिजा बिना तैयारी के गैल मौत के गुफा में गैला जैसन होला। का रउआ कबो आपन बाकी जिंदगी भेड़, बकरी भा कवनो जानवर के शरीर में बदलत बितावल चाहब? हम कबो ना चाहत रही। सुबोध कहलस। ई कहत सुबोध सीधे पपोरी के कमरा में चल गईलन। पपोरी उनका और देखलस आ तनी आंख चोरा के कहलस,
अरे आ जा सुबोध, बैठ जा, हम यहाँ बैठे ना आइल रहनी पपोरी। सुबोध उत्साह से कहले, तू का लेट के आइल बाड़ू। पपोरी अब की बेर उनका आंख में देखत ध्यान से कहलस, यार तोहरा समझ में नईखे आवत। सुबोध कहले, हाँ आ तू त बस कपड़ा फाड़ केहू के अंडरवियर में छोड़ के मर्दाना त इहे होला ना। सुबोध पपोरी कहले, तू हमरा के गलत समझ ले बाड़ू पपोरी, ई त बस गलतफहमी रहे। सुबोध कहले, लेकिन प्यार के इजहार कैला के बाद अगर हम हाँ ना कहनी त रौरा सीधे हमरा के नंगा कर दीनी। वाह तू कतना सच्चा प्रेमी हवो। पपोरी कहले, अरे चुप रह। सुबोध कहलस, हम हो तोहरा से यह कहे वाला रहनी। पपोरी कहलस, अरे पपोरी अब तोहरा के कैसे समझाई। सुबोध कहलस, चली तोहरा समझावे के कवनो जरूरत नहीं खे आहा। गोड़ ठीक बात माफ करके चल जा। पपोरी मुंह घुमा के कहलस, लौट जा कि म्यों पवित्रो ओकर का हम कहा जाए वाला रहनी। सुबोध कहलस, भूल जा, जे बतवले रहे वो अब तोहरा खातिर मर गई बा। पपोरी कहली। सुबोध ए बात सुन के चौंक गईले। वो कहले, हाँ ओहो अब मर गईल हुई। आ हम तोहरा के जानतानी तालुकदार साहब, हम तोहरा के बहुत बढ़िया से जानतानी। आपके और केहू दूसरा के हकीकत सामने आवे से पहले भी सब कुछ भुला जाई, लेकिन ऊपर जवन बा आज बतावे के पड़ी। देखी अगर हमरा खतरा बा त रउआ भी सुरक्षित नहीं की। हमनी के मिलके ओकरा के फेर से मुक्त करा देव। आ फेर उ बदला ले ली है। सुबोध गला भर के कहलस। अब पपोरी के खीस सातवां आसमान पर रहे। आंख देखावत सुबोध से बात कइले। का हो रहल बा। उ कहले कि हमार मतलब ऐसन ना रहे। सुबोध विनम्रता से कहले, ना अब तू हमरा के बताव कि ऊपर का बा ना त हम आजू तोहरा के देखा देव की ऊपर के बा। पपोरी आपन सुर बदल के कहले। सुबोध पपोरी में अचानक आयल बदलाव से तनी घबरा गईले। ऊपर का बा कह, यह रौरा चाहत बानी ना। आ जा ले जा ऊपर ना। हा पपोरी आंख में लोर लेके आपन कमीज के बटन खोल देलस। अरे राम, अरे हमार बात सुनी। ओ दिन के एगो छोट गलती रौरा अभियो याद रही है। प्रियतम माफ करी, हम साकेत ना हई यार। ऊपर के तीसरा मंजिल के बारे में पूछल चाहत रहनी। ओ काला चक्र का हा। सुबोध हाथ जोड़ के कहलस। पपोरी के खोपड़ी भी पूरा बात समझला के बाद गोल हो गई। हाथ के बटन खोलल बंद करके फेर से सब बटन फेर से चालू कर देले। अरे भगवान के बा हम समझ गईल रहनी की ई का। हा पपोरी कहलस, हाँ तोहार प्रेमी तोहरा दे से ना तोहरा अंदाज से आकर्षित हुई। हमार प्रेम तोहरा आत्मा से बा। ई नश्वर देह के समाप्ति हो गईल बा। एक दिन बीत जाई, बाकिरी आत्मा तोहरा से हमेशा प्यार करी। पपोरी सुबोध बहुत प्यार से कहलस। अच्छा काल हा टाइटैनिक देखनी का। पपोरी कहलस। का। सुबोध सदमा से कहले, वो बहुत रोमांटिक होत रहले यही से पूछ ले। देखले का। पपोरी फेरू दोहर ले। ना नस में छायावा चलेला। पपोरी तालुकदार 3 घंटा चीनी के सिरप में डुबकी रसगुल्ला हमरा के केतना रोमांटिक बना दी। 24 घंटा हम तड़प में डूब के बिता देले बानी। सुबोध तड़पत आंख से कहलस। त सुबोध का तू आपन इच्छा के मुक्त ना कईल चाहब। पपोरी नजदीक आके कहलस। लेकिन विश्वास ना होखे त हमार प्यार त का फायदा। सुबोध उनका चेहरा के देख के कहले, अगर प्यार लाभ हानि के सोच के कईल जाता त अमर प्रेम अवुरी ऐसन करे वाला के जन्म कबो ना भइल रहे। मिस्टर सुबोध। पपोरी कहलस। तब तोहार का हाल। सुबोध कहलस, हमरा तोहरा पसंद बा बाकिर तोहार होठ तो बहुते सूख गईल बा। पपोरी कहली।
सुबोध के आगे कुछ कहे से पहले पपोरी आपन चेहरा अपना चेहरा के नजदीक ले अइले आ मध्यम आवाज में बहुत रोमांटिक लहजा में आपन होठ उनका होंठ पर रख ले। कबो सुबोध तक ना पहुंचल। जब सुबोध पपोरी के आंख में देखलस, उनकर पुतली पूरा तरह से बदले लागल रहे। ओकर रंग नीला होके लागल रहे। सुबोध आपन चेहरा अपना चेहरा से खींच ले। सुबोध भारी सांस ले उठूक के बार बार निगल के आपन सूखल गला भींजत रहले। समुंदर के सामने खड़ा नभी ओकरा के अपना उग्र लहर में ले जाए खातिर तैयार रहे।